Welcome to Time News Studios. You are watching 6 p.m. Bulletin. भारत पाकिस्तान में सर्जिकल स्ट्राइक जी तैयारी करे रहियो आहे। पाकिस्तान में दहशतगर्दी खे हवा ॾियण जी बि कोशिश करे रहियो आहे। डिस्इंफो लैब भारत जी साज़िशनि खे वाइको कयो। अबूज़हबी में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे परॾेही वज़ीर शाह महमूद कुरैशी चयो त भारत अंदरूनी मसइलनि ते ध्यानु हटण लाइ ख़तरनाक रांदि खेॾणु चाहे थो। वालारियल कश्मीर में हालतूं संगीन सूरतहाल अख़्तियार करे वयूं आहिनि। भारत जी साज़िशनि खां आगाह आहियूं। भारत फ़ौजी कार्रवाई कई त भरपूर जवाब ॾींदासीं। भारतीय फौज जो जंगी जुनून घटि न थियो। LOC जी चेरीकोट सेक्टर ते फायरिंग। ISPR मूजिबि भारतीय फौज ॼाणी मानी गॾियल क़ौम जी गाॾी खे निशानो बणायो। गाॾी में सवार 2 फ़ौजी मुबसर महफ़ूज़ रहिया, जिन खे हिफ़ाज़त सां रावलाकोट मुंतक़िल कयो वियो। गॾियल क़ौमुनि जा फ़ौजी मुबसर बोलास ॻोठ जे मुतासिरनि सां मिलण वञी रहिया हुआ। पाकिस्तान के दौरे ते पहुतल अफ़गान तालिबान जी सियासी कमीशन वफ़द जी वज़ीर आज़म इमरान ख़ान सां मुलाक़ात। अफ़गानिस्तान में अमन डायलॉग ते थियल अॻभराई ते ॻाल्हियूं। ख़िते में अमन अमान जी सूरतहाल जो बि जाइज़ो वरितो वियो। मुलाक़ात दौरान ॻाल्हाईंदे वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो त पाकिस्तान अफ़गानिस्तान में अमन अमल जी हिमायत करे थो। अफ़गानिस्तान में रतो छाण ख़तमु करणु समूरियत धुरियुनि जी ज़िम्मेवारी आहे। अफ़गान अमन अमल खे नुक़सान पहुचाइण वारियुनि साज़िशुनि खां आगाह रहण बि ज़रूरी आहे। JUI सरबराह मौलाना फज़लुर रहमान जो आमदनी खां वधीक असासनि वारे मामले में घेरो अथनि। नैब पेशावर मौलाना फज़लुर रहमान खां असासनि जा तफ़सील तलब करे वरिता। फज़लुर रहमान के बैंक अकाउंट्स ऐं आमदनी जा ज़रिया ॿुधाइण लाइ बि ख़त। नैब पेशावर ख़त में मौलाना फज़लुर रहमान खे 28 दिसंबर ताईं जवाब जमा कराइण जी हिदायत कई। सिंध जे आबादगारनि सां ज़ुल्म पियो थिए, इहो ज़ुल्म बंदि कयो वञे। ही ज़ुल्म बंदि न कयो वियो सिंध जे आबादगारनि सां त इहो एहतिजाज जो दाइरो वधायो वेंदो, हड़तालूं थींदियूं। सिंध जी मार्केट्स में टमाटो अचण बावजूद परॾेह मां टमाटो घुराइण ख़िलाफ़ आबादगार सरापा एहतजाज पिणल। हैदराबाद, बदी, नौकोट, मलकानी शरीफ, पंगरियो, पिथोरो, कोसगी, शादीलाश ऐं ॿियनि शहरनि में आबादगारनि जो मुसाहिरो। सिंध जे आबादगारनि टमाटे जी इम्पोर्ट खे हारी दुश्मन पॉलिसी करार ॾेई छॾियो। आबादगारनि जो चवणु आहे त हुकुमरान मक़ामी आबादगारनि बदिरां माफ़ियाउनि खे फ़ाइदो ॾियण लाइ परॾेह मां टमाटो घुराए रहिया आहिनि। आबादगारनि टमाटे जे फ़सुल ते लखें रुपया ख़र्च कया। परॾेह मां टमाटो घुराइण सां मक़ामी आबादगारनि खे लखें रुपयनि जो नुक़सानु थींदो। आबादगारनि टमाटे जी इम्पोर्ट ते फौरी पाबंदी लॻाइण जो मुतालबो कंदे चयो आहे त टमाटे ऐं बसर सूदो ॿियनि भाॼियुनि जी मुनासिब अघनि ते अमल यकीनी बणायो वञे। हुकुमराननि जी नौकिस पॉलिसी सबबि आबादगारनि खे माली नुक़सानु भोगणो पवे थो। सिंध जे आबादगारनि तरफ़ां टमाटो परॾेह मां घुराइण वारो अमल बंदि न थियण जी सूरत में तहरीक लाइण जो चिता। हैदराबाद में सिंध आबादगार बोर्ड के सॾ ते टमाटे जी इम्पोर्ट ख़िलाफ़ समय आबादगार की रैली। आबादगारनि चयो आहे त सिंध में टमाटो तैयार हुजण बावजूद परॾेह मां घुराए पियो वञे। टमाटे जी इम्पोर्ट ते पाबंदी लॻाए मक़ामी आबादगारनि खे फ़ाइदो ॾियण जो मुतालबो। लाहौर हाई कोर्ट अॻूणे वज़ीर आज़म नवाज शरीफ जी चौधरी शुगर मिल्स खे जारी 2 करोड़ 40 लख रुपयनि जे इनकम टैक्स नोटिस ते अमल दरामद खां रोके छॾियो। अदालत वफ़ाक़ी हुकूमत खां जवाब तलब कंदे ॿुधणी मुलतवी करे छॾी। नवाज़ लीग के सदर शहबाज शरीफ और संदसि पुट हमज़ा शहबाज शरीफ ते 25 अरब रुपयनि जी मनी लॉन्ड्रिंग जो इल्ज़ाम। FIA एंटी करप्शन विंग की 3 रुकनी टीम शहबाज शरीफ का जांच लाइ कोट लखपत जेल पहुंची वई। FIA टीम गुज़िरियल ॾींहुं हमज़ा शहबाज का भी जेल में जांच कई हुई। 11 फरवरी खां अॻु सेनेट इलेक्शन जो शेड्यूल गैर आइनी हूंदो। वक़्त खां अॻु चूंडूं थियूं त अदालत वेंदासीं।
नून लीग पाण राणा सनावला चयो आहे त सेनेट चूंडनि बाबति अदालत वञण जो फ़ैसिलो पीडीएम कंदी। अयाज़ सादिक चयो त 100 पार्लियामेंटेरियंस इस्तीफ़ा ॾींदा त असेंबली हली न सघंदी। ॿीहर इलेक्शन कराइण आसान नाहे। पीडीएम मेंबर्स इस्तीफ़ाउनि बाद घरनि में वेही न रहंदा। इस्लामाबाद में सब खां वधीक ताक़तवर माण्हू आहिनि, पर शहर नज़रअंदाज़ आहे। लॻे थो त इस्लामाबाद लाइ को नओं मॉडल आणणो पवंदो। धार असेंबली ठाहिणी पवंदी। इस्लामाबाद हाई कोर्ट में मेयर इस्लामाबाद इलेक्शन केस में जस्टिस आमिर फारूक जा रिमार्क्स। अदालत केस जो फ़ैसिलो महफ़ूज़ कंदे रिमार्क्स ॾिना त शहर जी तबाही में सीडीए बि पंहिंजो किरदारु अदा कयो। इस्लामाबाद जे पोश सेक्टर जी बि हालत ख़राबु आहे। सिंध असेंबली जे तक PS 52 उमरकोट ते नंढी चूंड 18 जनवरी ते थींदी। इलेक्शन कमीशन नोटिफिकेशन जारी करे छॾियो। पीपल्स पार्टी MPA अली मर्तान शाह जे लाॾाणी सबब तक ख़ाली थियो हो। इलेक्शन कमीशन सिंध ऐं बलोचिस्तान में नंढी चूंड लाइ रिटर्निंग ऑफिसर्स जी मुक़ररी जो नोटिफिकेशन जारी करे छॾियो। सांगड़ जे सूबाई तक PS 43 ऐं मलीर जे तक PS 88 ते नंढी चूंड लाइ रिटर्निंग ऑफिसर्स मुक़रर। मलीर में डिस्ट्रिक्ट इलेक्शन कमिश्नर नवीद अज़ीज़ ऐं सांगड़ में डिस्ट्रिक्ट इलेक्शन कमिश्नर नईमुर रहमान रिटर्निंग ऑफिसर मुक़रर। सुप्रीम कोर्ट वज़ीर-ए-आज़म के ख़ास मुआविननि ऐं सलाहकारनि जी मुक़ररी कलअदम करार ॾियण बाबति इस्लामाबाद हाई कोर्ट जे फ़ैसिले ख़िलाफ़ अपील रद्द करे छॾी। चीफ जस्टिस रिमार्क्स ॾिना त वज़ीर-ए-आज़म कंहिं बि माहिर जी मदद हासिल करे सघे थो। ख़ुसूसी मुआविन जो ज़िक्र आइन ऐं रूल्स में मौजूदु आहे। जस्टिस एजाज़ुल हसन चयो आहे त इस्लामाबाद हाई कोर्ट रुॻो ॿिटी शहरीअ जो मामिलो उथारियो हो। सुप्रीम कोर्ट ज़ुल्फ़ी बुख़ारी केस में उसूल तय करे चुकी आहे। जस्टिस मुनीब अख्तर पारां केस ॿुधण खां माज़रत। बरतानिया सां नवाज़ शरीफ़ जी वापसी जो मुआहिदो नाहे थियल। असां इसाक डार खे ॾे वापसि न आणे सघिया आहियूं। खेसि अलाह ई वापसि आणींदो। वफ़ाक़ी गृह वज़ीर शेख रशीद चयो आहे त PDM खे इलेक्शन चूंडनि में हिसो वठंदे ॾिसी रहियो आहियां। जेकॾहिं इमरान ख़ान सेनेट इलेक्शन में अक्सरियत हासिल करे वरिती त हू मनी लॉन्ड्रिंग ख़िलाफ़ वधीक सख़्त कानून आणींदो। PDM भली इस्तीफ़ाऊं ॾे, सदन जी सीट्स ते नंढी चूंड कराईंदासीं। PDM वारा लिखी वठनि, इमरान ख़ान केॾांहुं बि न वेंदो। कराची में कामयाब गैर महफूज़ बणियल। कराची में KDA जे असिस्टेंट डायरेक्टर सलीम अख्तर जे घर में पुर जी वारदात जा CCTV फुटेजिस मंज़र आम ते अची विया। अणॼातल हथियारबंद असिस्टेंट डायरेक्टर जे घर मां 2.5 लख रुपया रोक, मोबाइल फ़ोन्स ऐं गहन सूदो ॿियो क़ीमती सामान फुर करण बाद फरार। CCTV फुटेजिस में नज़र अची रहियो आहे त 5 हथियारबंदनि घर ते हमिलो कयो। हथियारबंद AVC 384 नंबर प्लेट वारी गाड़ी ते सवार थी आया हुआ। पुलिस KDA जे असिस्टेंट डायरेक्टर सलीम अख्तर जी फ़रियाद ते पुर जो केस दाख़िल करे वरितो। जवाबदार पकड़ में न आया। कराची में मज़ार कायद जे भरपासे में मुबैना गैर क़ानूनी अदावतनि जो नोटिस। नैब सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जे अमलदारनि सूदो ॿियनि ख़िलाफ़ जांच शुरू करे छॾी। नैब जी पधिराई में चयो वियो आहे त मज़ार कायद जे भरपासे ऐं ख़ुदादाद कॉलोनी में चाइना कटिंग तहत गैर क़ानूनी अदावतूं कयूं वयूं। मामले जी जांच सां गॾु ज़िम्मेवार अमलदारनि ऐं बिल्डर माफ़िया ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। नैब तरफ़ां SBCA खे गैर क़ानूनी इमारतूं ठाहिण लाइ फ़ौरी क़दम खणण जी हिदायत। नौशर फ़िरोज़ जी अबड़ा थाणे ते एडिशनल सेशन जज जो छापो। नाहक बांधी पढ़ायल नौजवान अब्दुल शकूर बाज़ियाब। वारसन मूजिब नौजवान खे पुलिस 5 महीना अॻु खंभे गुम कयो हो। खेसि आज़ादु करण लाइ पुलिस रिश्वत घुरे रही हुई। सिंध में कोरोना वधीक 32 मरीज़नि जूं हयातियूं गिड़काए वियो। 1903 नवां केस ज़ाहिर थियण बाद सूबे में मुतासिरनि जो अंग वधी 2,02,983 थी वियो। वॾे वज़ीर मुराद अली शाह कोरोना जा नवां अंग खत जारी करे छॾिया। कराची में 1629, हैदराबाद में 32, कंबर में 28, शहीद बेनज़ीराबाद ऐं बदीर में 24 नवां केस ज़ाहिर। सिंध सरकार कोरोना वैक्सीन के इंतजामनि लाइ लाहेमल जोड़े वरितो। सूबे में एडिशनल डिप्टी कमिश्नर 1 के फोकल पर्सन मुक़रर करण जो फ़ैसिलो। सेहत खाते तरफ़ां जारी थियल लेटर में हर ज़िले अंदरि हेल्थ ऑफिसर सां गॾिजी वैक्सीन लाइ इंतजामनि खे यकीनी बणाइण जी हिदायत। लेटर में चयो वियो आहे त सूबे जे समूरनि इस्पतालुनि में वैक्सीन लाइ अलॻि जाइ मख़सूस कई वञे। पहिरें मरहले में TB अमले खे वैक्सीन ॾियण जो अमल पूरो थींदो। ॿिए मरहले में 60 सालनि ताईं जो उमिरि वारनि माण्हुनि खे कोरोना खां बचाव जी वैक्सीन ॾियण जो फ़ैसिलो। 3 मरहले में मुख़्तलिफ़ बीमारियुनि में मुब्तला मरीज़नि ऐं 4थे मरहले में आम माण्हुनि खे कोरोना खां बचाव जी वैक्सीन ॾिनी वेंदी।
जालसाज़ी कंदड़ शख़्स कंहिं बि मुआवज़े जो हक़दार नथो थी सघे। सिंध हाई कोर्ट क़त्ल केस में मेहराब शाह जी जाइ ते 3 सालनि ताईं क़ैद काटींदड़ पोरियत अब्दुल्ला जो मुआवज़ो रोकण जो हुकुम ॾेई छॾियो। इंस्पेक्टर सूदो बरतरफ़ थियल 17 अहलकारनि खे बहाली लाइ लाॻापियल फोरम सां राब्तो करण जी हिदायत ॿुधणी दौरान एजी सिंध ऐं पुलिस मौक़िफ़ इख़्तियार कयो त पोरियत अब्दुल्ला शर खे पुलिस गिरफ़्तार न कयो हो। अब्दुल्ला शर पाण मेहराब शाह जे नाले सां कूड़ो कार्ड ठाराए पुलिस आरो पेश थियो। जेल वञण बाद अब्दुल्ला शर चयो त हू मेहराब शर नाहे। नादरा चेयरमैन अब्दुल्ला खे जाली कार्ड ठाहे ॾींदड़ ऑफिसर ख़िलाफ़ कार्रवाई कई आहे। पुलिस तरफ़ां अदालत आॾो पेश कयल रिपोर्ट में बासर वॾेरो मेहराब शर केतिरनि ई केसिस में रूपोश हुजण जो बि एतिराफ़। अदालत केस उकलाईंदे हिदायत कई त पुलिस ऐं मातहत अदालतुनि खे अहिड़नि केसिस में एहतियात करणु घुरिजे। भले कार्रवाई होने दो, बाद में जेल में भेज दे भी हमारे लिए, बाहर जिंदगी भी वही है, जेल वाली जिंदगी भी हमारे लिए वही है। लेकिन जेल में हमारे को ऐसा खाना देते हैं जो कुत्तों को देते हैं। ऐसी क्यों नहीं टीम है जो अंदर जाके कैदियों की हालत देखे। एक कायम शरे दूसरे नाम से पड़ा है जिसको 17 साल हो गया है, अदालत ने उसका कुछ क्यों नहीं किया। और उसका कार्ड भी कायम नाले से है और वो जो फरियाद है वो आशिक नाम से, वल्दियत भी चेंज है उसकी और उसका जो है हर चीज़ चेंज है। मतलब एक जानवर की तरह मैं ज़िंदगी गुजार रहा हूँ। ऐसे कोई आदमी है जो मेरी तरह जी कर दिखाए, अकेला बंदा। मेरा आपको क्यों नहीं पकड़े अभी? हमारे पीछे तो कार्रवाई कर सकते हैं ना। मजदूर आदमी एक होटल से आए, पुलिस पकड़ सकते हैं। मेरा आपको क्यों नहीं पकड़ सकते? जिसने ये सब कुछ किया उसकी पंजाब में जगह है वो जब्त कर दे, उसकी ज़मीन जब्त कर दे, उसका अकाउंट जब्त कर दे। सारा हमारे पीछे करते हैं। ये कानून कैसा है? पुलिस मुंह जड़न पोरियतन खे त गिरफ़्तार करे थी, मेहराब शर अञा ताईं गिरफ़्तार छो नाहे थियो। राउंटी में बासर वॾेरे मेहराब शर जी जाइ ते 3 सालनि ताईं जेल काटींदड़ पोरियत अब्दुल्ला शर चयो आहे त जेल में कैदियुनि खे कुतनि जहिड़ो खाधो मुहैया कयो वेंदो आहे। भली जेल उमारियो वञे, हूअं बि जानवरनि जहिड़ी ज़िंदगी गुज़ारे रहियो आहियां। सिंध हाई कोर्ट में पेशी बाद मीडिया सां ॻाल्हाईंदे अब्दुल्ला शर इंकशाफ़ कयो त कैदी काइमदीन कंहिं ॿिए जी जाइ ते 17 सालनि खां जेल काटे रहियो आहे। पुलिस हेल ताईं उन जी जाच छो नाहे कई। पंजाब के इलाके सादिकाबाद में भित गिरण सबब फौत थियल 3 ॿारनि जा लाश वर्कशॉप पहुचाया विया। फौतन में 5 सालनि जो फैज़ान भट्टी, 4 वरनि जी नजमा ऐं 7 सालनि जी आलिया भट्टी शामिल। फौती ॿार वारसनि सां गॾु कमनि जी छिल सांगे सादिकाबाद वियल हुआ। नवाबशाह वेझो पानी जे वारे तां ज़रदारी ऐं मक्सी बिरादरी जे 2 धुरनि विच में झेड़े में नौजवान मारिजी वियो। मक़तूल चनेसर जो लाश अस्पताल मुंतकिल, धुरियनि में छिकताण। सोबो देरो वेझो हथियार बंदन फायरिंग करे नौजवान खे क़त्ल करे छॾियो। 2 जवाबदार गिरफ़्तार। पुलिस मक़तूल वाजिद मंगनेजो जो लाश पोस्टमार्टम लाइ अस्पताल मुंतकिल करे छॾियो। क़त्ल इल्ज़ाम हेठि सनाउल्ला ऐं परवेज़ मंगनेजो गिरफ़्तार। भेरिया सिटी वेझो क़ौमी शाहराह तां ॻोठाणे जो लाश हथ। पुलिस मूजिबि नौजवान जी बशीर अहमद मरी तौर सुञाणप थी आहे। कराची में 5 ॾींहं अॻु पुलिस नमूने गुम थियल मोरोबाज़ी नौजवान आरिफ अब्बासी जो मलीर जे इलाइक़े थधो नदी मां लाश हथायो। घोटकी जी सिविल अस्पताल में सरकारी दवाऊं चोरी थियण वारे मामले की जांच जारी। सेहत खाते की टीम घोटकी पहुंची MS स्टोर कीपर्स ऐं सिरियतनि जा बयान रिकॉर्ड करे वरिता। जांच टीम DHO जो बयान वठण लाइ मिर्प माथिलो पहुंची वई। नौशर फिरोज में खुराक खाते की लापरवाही सबब भेरिया सेंटर में रखियल कणक जो हज़ारें बोरियूं ख़राब थियण जो इंकशाफ। GFC एतराफ़ कयो आहे त 10,000 न पर कुछ हज़ार कणक जूं बोरियूं ख़राब थियूं आहिनि। सखर जी अदालत खुराक खाते में करप्शन केस में डिप्टी डायरेक्टर रफ़ीक राजपत जी जिस्मानी रिमांड वारी सदा रद्द कंदे केस जेल मोकिले छॾियो। बस शादियूं 14 ॿार मथां वरी गुरबत जो भार, घर कीअं हलायां। नौशर फिरोज में गुरबत खां तंग ॻोठाणे जो डंडो कूंडो खणी अलामती भंग घोटे एहतजाज। ॻोठाणो ख़ादिम राजपत भंग घोटण दौरान हुक्मराननि खे ॾोरापा बि ॾींदो रहियो। रोज़गार ॾियण जो मुतालबो। ज़ाल के ख़र्च न ॾींदड़ मुड़ुस होशियार। शहदादपुर जी अदालत ज़ाल के ख़र्च पखो न ॾियण ते मुड़ुस खे 1 साल कैद जी सज़ा ॿुधाए छॾी। जटिया पाड़े जे रिवासिट नाज़िया राजपूत ख़र्च पखो न मिलण ते मुड़ुस गुलाम मुर्तज़ा ख़िलाफ़ फैमिली कोर्ट में दरख़्वास्त दाख़िल कराई।
नारी मौक़िफ़ इख़्तियार कयो आहे त मुड़ुस ख़र्च घुरण तां तशद्दुद जो निशानो बणायो, जंहिं बाद घरां कढी छॾियो। अदालत धुरियुनि जा दलील ॿुधण बाद नौजवान गुलाम मुर्तज़ा खे क़ैद जी सज़ा ॿुधाए छॾी। सिंध में रोलू ऐं छितन कुतन हिकु ॾींहुं अंदरि मासूम ॿारनि समेत वधीक 20 शहरनि खे ॾाढे ज़ख़्मी करे छॾियो। इंतज़ामिया तहरीक न वरितो। ठारूशाह में औरतुनि ऐं ॿारनि समेत 8 ॼणा ॾाढी ज़ख़्मी। शहदादकोट में 8 ॼणा कुतनि जे वर चढ़ी विया। कुंभ में 2, मीरो ख़ान ऐं पुल में कुते ॾाहण जो हिकु केस रिपोर्ट। पहिरीं T20 मैच में न्यूज़ीलैंड पाकिस्तान के 5 विकेट सां शिकस्त ॾेई छॾी। पाकिस्तानी टीम पहिरियां खेॾंदे 9 विकेट जे नुक़सान ते 153 रन्स ठाहे सघी। कप्तान शादाब ख़ान 42 रन्स ठाहे नुमाया रहियो। हफ़ीज़ ऐं अब्दुल्ला शफ़ीक़ खातो खोलण बिना पवेलियन मोटी आया। न्यूज़ीलैंड जी जेकब डेफी 4 रांदीगरनि खे आउट कयो। न्यूज़ीलैंड 3 मैचेस जी सीरीज़ में 0-1 जी बरतरी हासिल करे वरिती। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ सां गॾु मां आहियां शाहिद सियाल। हेडलाइन संवादे थियूं बुलेटिन जी शुरूआत कंदासीं शॉर्ट ब्रेक खां पोइ। अब ॾिसंदा रहो टाइम न्यूज़।